निकले हंव घर से कि मोला कोई जगह काम मिल जाए, पर आज 3 दिन हो गे घर से निकलत हंव, मोला कोई जगह काम नहीं मिले। अब मोर सपना ये हवय कि मोर छोटे भाई ला अच्छा पढ़ा लिखाहूं, अउ अच्छा कोई नौकरी दिलाहूं, ताकि मोर गरीबी दूर हो जावे। अब आज भी काम नहीं मिलिस, अब्बड़ बेरा हो गे। अब मोर भाई ला मैं बिना बताए निकल गे हंव। वो बेचारा मोला न जाने कहां कहां ढूंढत होही। ओकर से अच्छा घर डाहन जात हंव। अरे घर डाहन कहीं चाय पानी नाश्ता रही, त ओला खा के कोई दूसर गांव मा जाहूं। कम से कम आज मोला कोई भी हाल मा काम खोजना हे अउ मोला काम करना हे। मोर नगरिया, तोरे ऊपर सबके परान हे। मोर नगरिया, तोरे ऊपर सबके परान हे। दीपा गाजा मा एक बरोबर धान हे। दीपा गाजा मा एक बरोबर धान हे। मोर नगरिया, तोरे ऊपर सबके परान हे। मोर नगरिया, तोरे ऊपर सबके परान हे। ए, तीन ठिकरी! तीन ठिकरी रे! ये ले देख, ए टूरा ला मैं तीन बार आवाज लगा दे रेहेंव। अब देखथंव त मुहाटी बंद हवय। ये टूरा काकर घर मा गे हे कहिथंव भाई। लगथे यार मोर सपना ला चकनाचूर करके रख दिही, तइसने लगथे। एला मैं कतेक खर्चा करके पढ़ात लिखात हंव, मांग जांच के मैं एला पढ़ात लिखात हंव। अउ टूरा ला मैं बार बार कहिथंव कि हमला दूसर संगति मा नहीं पड़ना हे, गलत संगति मा नहीं जाना हे, काबर ये दुनिया बड़ा खराब हे। पर ये दरवाजा बंद हवय, अब कोन ला चिचियाहूं? ए रत्थू भैया, ये मोर भाई ल देखेस का जी? हाँ, देखे हंव भाई। कहाँ गे? अरे, वो घूमत रहिस हे अभी। घूमत रहिस? हाँ। देख भैया, तैं मोला बचपन से जानथस। हाँ। हमर माँ बाबूजी संसार में नहीं हे, खतम हो गे। हाँ। अउ मैं ओला कतेक मुश्किल में मांग जांच के पढ़ात लिखात हंव। सही बात हे भाई। ताकि मोर गरीबी दूर हो सके। ठीक हे। अबे टूरा बार बार समझाथंव, लेकिन माने नहीं मोर बात ला यार। अच्छा, ओला समझा। कोन डहन गे हे? ओए? हाँ। अरे दुर्गा देखे ल जाहूं कहत रहिस हे। दुर्गा देखे ला? हाँ। ले ठीक हे भैया, मैं तत्काल आत हंव ओला लेके। पिरदा। ए, तीन डिग्री! ये टूरा कहाँ देखा? कोन गा? ए बाबा, ये तो बीड़ी पियत हे तइसने लगथे। काय गा? ए, ओए, कहाँ घूमत हस तैं? काय? काय कहिथे? मैं कहाँ घूमत हंव गा? नहीं घूमत हस? नहीं। चारों डहन हो गे यार। अरे मैं तोला काय केहेंव? हाँ, काय भैया? भाई, हम गरीब आदमी हन। हाँ। जब तक नहीं कमान तब तक हमर पेट नहीं भरे। नहीं भरे ना। अब आज 3 दिन हो गे, तोला पता हे काम का तलाश में मैं निकलत हंव। हाँ। मोला कोई जगह काम नहीं मिलत हे। काम नहीं मिलत हे? हाँ। अउ तैं अइसने घूमत रहिबे? ए, त काम नहीं करबे त मैं कइसे खा लूंगा? त का हो गे ता? ए, मोला 5000 रुपया के जरूरत हे। 5000? हाँ। काय करबे ओकर तैं? ए, गुरुजी मंगाए हे। गुरुजी मंगाए हे? हाँ। काबर मंगाए हे? ए, 5000 लान के देबे त तोला चपरासी बनाहूं कहिस हे। नौकरी दिही? हाँ। पर भाई, हैं? अभी तो मोर करा 1 रुपया नहीं हे यार, अउ तैं 5000 के तैं बात करत हस तैं। 1 रुपया नहीं हे? 1 रुपया नहीं हे भाई। त मोला 5000 दे ना भैया। कब तक चाहिए? अब कब तक का हे? अभी देबे त अभी चाहिए, नहीं तो काल तक ले हो जाही त बन जाही। देख यार, हैं? मैं काम खोजे जात हंव, अगर वहाँ मोला काम मिल जाही, हाँ। त मैं तोर बर शाम तक 5000 रुपये लेके आहूँ। शाम तक? शाम तक। हो जाही? हाँ, पक्का। हाँ भैया, हो जाही त बन जाही। तो ठीक हे। हाँ। अउ तोला घूमना नहीं हे भाई। हाँ। ये घर में तैं रहिबे। हाँ। ठीक हे। हाँ। देख, ये दुनिया बड़ा खराब हे। हाँ। हे? हाँ। तोला गलत संगति में नहीं पड़ना हे। हाँ। अउ मैं सुने हंव तैं बीड़ी पीथस का? नहीं, नहीं पियंव, नहीं पियंव। नहीं पियस ना? नहीं पियंव गा। हाँ, ठीक हे, झन पीबे। नहीं पियंव दादा। तो ठीक हे भाई, मैं जात हंव। हाँ, ले भैया, अब 5000। जाहूँ तभे तो लेके आहूँ जी। हाँ, देबे कहात हंव। हाँ, 5000 लेके आहूँ। ले ठीक हे, हाँ। 5000। जान दे दादा, तब तो लेके आहूँ यार। देबे तो गा। जाहूँ तभे तो लेके आहूँ का? हाँ। हाँ, ले चल, ठीक है। 5000। अरे हाँ यार, 5000, 5000 लगा हे त। ते भैया को ये त नी देबे जी। दूहूँ तो कहत हों यार। 5000। 5000 लेके आहूँ। हाँ, हाँ। देबे चल। हेलो, चल दाई, ये आदमी कति चल दिस कथंव। बिहना ले निकल के गे हे। घर म काम बुता तकन पड़े हे, दवाई छींचना हे, अई रद्दा बनाना हे खेत म। त ये आदमी संसो चिंता हवे धन कइसे ननकी दाऊ? काय कहत हस जी? अई तुम्हर भैया ल देखेव का जी, कति जात रहिस हे? भैया हर पंचायत घर में बैठे रहिस जी। ले ओकर रात दिन देखबे त मीटिंग म मार गे जी। ईमान से देखा दवा, ए भूरा माहू लग गे हे धान म, दवाई ल छींचना हे अइसे केहेंव, त कइसे कइसे आदमी हे त कइसे कही ते उच जानही। अरे भाई, तुमन ह बड़े आदमी हो जी, तुमन ला थोड़ी सकबो जी। बड़े आदमी हे त अपन सुख के आ जाही घर म। अई? नहीं आय। हाँ त अब कइसे कमइया लगाथे दउआ? बरोबर साल भर म लगा रहिथंव कहिथे, 6 महीना घलो नहीं कमाय अउ चल देथे घर। पता नहीं कइसे कइसे बातचीत करथे त। अब ओकर बिगर सुन्ना लागत हे घर ह। अब आदमी ह कतको बेरा घर के चेत नहीं करे तइसे लागथे। त ओहर कइसे बातचीत करथे तेला तू थाहा नहीं पात हो का? मैं थाहा नहीं पात हूँ जी, कइसे बातचीत करत हे। ले, अब पूछथंव ना। हव। त साल भर में तो, साल भर लगाए हाँ, साल भर बर अइसे कहिथे। अब बरोबर 6 महीना नहीं कमाए अउ चल देथे घर। पता नहीं दादा कइसे कइसे बातचीत करत हे दा। त तू अइसे करिहा ना जी। कइसे जी? ए दारी तू बात करिहा कमिहा ला। मैं डौकी परानी काला बातचीत करहूँ जी। या नहीं चलही त करेच बर लागथे। हाँ, मैं बातचीत करहूँ, काबर बताओं? हाँ। सरकार हर आजकल कारड ला हमर नाम कर दे, हमन राजा अन। हाँ। होथे धन नहीं? सही बात। महतारी वंदना में 1000 रुपया देवत हे महीना गनिया। हमन महीना गनिया पावत हो। पावत हन धन नहीं? हाँ। हाँ, त हमन बड़े हन। आज आन देव घर मा, देखबे ओला मैं ह कहिहूँ। ए बरस भइगे रसिया, दरस नइये। बरस भइगे रसिया, दरस नइये। तैं नइ जिनगी म रस नइये। तैं नइ जिनगी म रस नइये। बरस भइगे रसिया, दरस नइये। बरस भइगे रसिया, दरस नइये। तैं नइ जिनगी म रस नइये। तैं नइ जिनगी म रस नइये। बरसे ला बरसे सावन म पानी। बरसे ला बरसे सावन म पानी, झिमिर झिमिर कइसे बरसत नइये, झिमिर झिमिर कइसे बरसत नइये। बरस भइगे रसिया, रस नइये, बरस भइगे रसिया, रस नइये। तैं नइ जिनगी म रस नइये, तैं नइ जिनगी म रस नइये। अई, अभी ले पता नहीं ओकर तइसे लागत हे दादा। कइसे वो? अई, अजी बेरा होइसे। का होगे त? का होगे कहिथस? अब दवाई छींचे ल जाबो अइसे केहे, अउ काय मीटिंग जमा रहे हो त अतका बेरा होगे तोला? अरे जानथस? अई? मैं ए गांव के सरपंच के साथ हर समय रहथंव। अच्छा। अउ ओकर पीछे घूमथंव। हाँ। त ओला छोड़ के कइसे आ सकहूं? त कमइया ह तो घर चल दे, 15 दिन होगे नइ आवत हे, त दवाई छींचना हे तोला जानत हस। त रातो कोनो को थे बनिहार कर डारते, या तो अउ कोई ले कहिते त छींच देतिस। काय मैं जाहूं दवाई छींचे ला? त कइसे मैं जांव? कइसे करहूं? तोला जाए ला नइ कहत हंव। हाँ। जा, ओको झन ते कइसे कइसे बातचीत करथस, त कमइया लगाथस, साल भर बर लगाए हंव कहिथस, बरोबर 6 महीना घलो नइ कमाए, घर चल देथे। कइसे कइसे बातचीत कर रथस त? अरे बातचीत करके लानथंव, अउ नइ कमाही तेला मैं का करहूं? आजकल कहे सकही कमिहा ला। एक काम कर, ते जा कमइया खोज के लान, अउ लेन देन के बातचीत ला मैं घर म करहूं। तैं करबे? हाँ, लेन देन के बातचीत ला मैं करहूं। मोर दिमाग म चलबे त तोला माला माल कर दूं वो। कइसे? हाँ, एती आ। कइसे दिमाग करबे? मैं तिरिया चरित्र एक ठे चलहूं कहत हंव। तिरिया चरित्र? हाँ, तिरिया चरित्र चलहूं ना, फोकट म 2 साल कमाही कमइया लगही ते हा। अरे, कइसे? अई? कइसे तिरिया चरित्र फोकट में कइसे 2 साल कमाही? फोकट म 2 साल कमाही त पइसा बांचही ना, चकचक ले करधनिया पहिरे हे, गोड़ मुड़ ले त पिरदा के टूरा मन लाइन लगे रही मोला देखे बर। अच्छा। हाँ। ओइसने दिमाग कर, हाँ, लगाबे। ओइसने, ते जा, कमइया लेके आ, लेन देन के बातचीत ला मैं ही घर म करहूं। ठीक हे रे भाई, चाहे माईलोगन हर घर ला बोर देथे, चाहे उबार देथे। आज तोर बात में मैं चलहूं, आज से मैं कमिहा लगा के लानत हंव। बेंजो मास्टर के गोठ, ढोलक मास्टर के पाही, अउ मोर बात म जाबे तब तोला कमा के एक मुठा खाही। सही बात। ठीक हे, जात हंव रे भाई, चल। लोगों की जान, लोगों की जान, लोगों की जान लेती है जिंदगी, इम्तिहान लेती है जिंदगी, इम्तिहान लेती है। लोगों की जान, लोगों की जान लेती है जिंदगी, इम्तिहान लेती है जिंदगी, इम्तिहान लेती है। अब इही गांव म पूछथंव, इही गांव ह दिखत हे, बड़े-बड़े घर दिखत हवय, अइसने लगथे कि इही गांव म मैं ह एक आध झन भइया ला पूछ लेथंव, काबर कि ये गांव बर मैं अनजान हंव, मोला कोनो जाने नहीं, पहचाने नहीं, तो कोन ला पूछंव त पूछंव, इहां एक आध झन दिखत नहीं हे। ए भइया, ए भइया, भइया जय राम गा। मैं ह अब्बड़ दूर ले आए हंव अउ मैं कमिहा लगे बर आए हंव मैं गांव म। तो एक आध झन किसान के नाम बताते तो बहुत अच्छा होतिस। अच्छा। हाँ। तो ते कमिहा रबे? हाँ भइया। हमर यहाँ भइया बहुत बड़े किसान हे। बहुत बड़े किसान हे? हाँ। अच्छा, काय नाम हवे ओकर? ओकर नाम हवे दुलार सागर। दुलार सागर? हाँ। बहुत बड़े किसान हे? बहुत बड़े किसान हे भइया। देख भइया, ओकर आदत व्यवहार घलो अच्छा रहना चाहिए। एकदम अच्छा हे। गांव ला चलात हे, बुलात हे, सब करत हे बेचारा। अइसे का? हाँ जी। तो ठीक हे भइया, बहुत बहुत धन्यवाद तोला। एक क्षेत्र के आदमी हो जी। अइसे का? हाँ। मतलब बहुत बड़े रईस हरे। बहुत बड़े रईस हे। चल, धन्यवाद भइया तोला। ले चल रे भाई, अउ नौकर कहाँ पांव, कइसे करंव, अउ कहाँ ले खोजंव? अरे, नाम ला तो पूछे हंव, पर ओकर घर कोन डहर हे तेला अभी ला पूछंव। ए भइया। का हे गा? तैं दुलार सागर ला जानथस का? दुलार सागर? हाँ। ए मोरे नाम हवे दुलार सागर। आप मन के नाम हे? हाँ। जय राम मालिक। खुश रह बाबू। मालिक, मैं आप मन के बारे म सुने हंव, आप मन बहुत बड़े किसान हव। मालिक, अगर हो सके तो मोला आप मन कमिहा रख लेते तो बहुत अच्छा होतिस। कमिहा? हाँ मालिक। मैं कमिहा खोजे बर निकले हंव। मालिक। हाँ। तो मालिक। तोर मोर किस्मत ठीक हे, तैं भी नौकर रहे बर निकले हस, हाँ, मैं भी कमिहा खोजे बर निकले हंव। तो मालिक, जतेक जल्दी होगे, लेन देन के बारे में बात कर लेथन। लेन देन? हाँ। देख बाबू, लेन देन के बारे में बात कर नहीं सकंव। आप मन नहीं करो? हाँ। तो कौन करही गा? जो मोर घरवाली हे ना, मोर बाई, वही बातचीत करही। अइसे का? अउ तोर दिल लगही त रबे गा, दिल नहीं लगही, नहीं जमही त चल देबे। तो ठीक हे मालिक, चलो फिर। ले चल बाबू, चल। हाँ। ए हर मोर घर हे, ए हर मोर घर हे, ए जगह रुक। ए वो। आई, एकदम जल्दी कइसे आ गे वो? जइसे जात रहेंव ना। हाँ। गांव के जइसे बाहर में मुड़ी में। हाँ। एक झन आत रहिसे। आवत रहिसे? हाँ, अब मोर नाव लेके आत रहिसे वो। कोई आदमी बताइस होही गा? हाँ, त ओला लेके आए हों, कमिया लगे बर आत रहिसे वो। त कमाहूँ कहाथे? हाँ, मस्त हे, हट्टा कट्टा बढ़िया हे। बने जवान हे वो। हाँ, बढ़िया लड़का हे। कहाँ हे? ओदे दरवाजा में खड़े हे। खुश रह, खुश रह। अउ दउआ, एती आ, एती आ, एती आ। त ते कमइया लगे आए हस गा? हव, कमइया लगे आए हों दाई। अउ कोन गाँव रहिथस? मैं ह जेवरा म रहिथों। जेवरा म रहिथस? हव। अच्छा, ठीक हे। त अउ का नाम हे तोर नाव गा? नाम? हाँ। झन पूछ ते ह वो, हाँस देबे। आई? हव। नाम ला बताए बर कइसे हिचकिचात हस गा? अलकरहा नाम रखे हे हमर दाई ददा ह। कोई भी तो नाम होही ना। नाम हवय। हाँ, त बता ना गा, का नाम हे? भुटुंग टुंग। ये दादा। हाँ। ये दादा। हम काय करबो? ये दादा। अलकरहा नाम हे वो। लेकिन हमन ला नाम से कोई मतलब नहीं हे। हाँ। काम से मतलब हे। त दउआ। हाँ दाई। ते कमइया लगे आए हस, लेकिन हमर गांव के जो नियम हे, तेला बता दूँ तब तो बनही गा। नियम हवय? हाँ। काय नियम हवय दाई? हमर गांव में अइसे नियम होय हे। हाँ। मतलब किसान के बात ला कमइया नाराज झन होय, अउ कमइया के बात ला किसान नाराज झन होय। दाई। वइसने नियाय होही। त एमा नाराजगी वाली बात कहाँ ले आगे? तैं किसानी हस, मैं तोर कमइया हूँ। हाँ। त एमा नाराज वाली बात काबर आगे? त ओमे एक ठे शर्त हवे न गा। अउ नियम बने हवय? हाँ, अउ नियम हवय। काय नियम हवय? जइसे मान लो, जइसे तोला 1 साल बर लगात हूँ मैं, हाँ। हाँ। अब अगर तोर बात ल मैं नाराज हो जाहूँ ना, हाँ। हाँ, त तुरंत पैसा देके, डबल पैसा देके तुरंत छुट्टी। अच्छा। जइसे 20,000 में लगे हस, हाँ। तो अगर तोर बात ला हमन नाराज हो जाबो, हाँ, तो तो तुरंत 40,000 तोला देबो। 40,000 देबो, तुरंत छुट्टी। अइसे? हाँ। ये नियम हे? ये नियम हे। बाबा रे, गांव के नियम। अउ काय नियम हवय? अउ मान लो जाए, तैं हमर बात ला अगर नाराज हो जाबे ना, त फोकट म 2 साल कमाबे। फोकट म 2 साल? हाँ, 2 साल कमाए लाग। नाराज होत की? हाँ, नाराज होत की। बाबा, अलकरहा नियाय हे गा तुम्हर गांव के। अब ले चल रे भाई, मोला काम से मतलब हे। हाँ, देख दउआ, ए मंजूर हस ना? हाँ, मंजूर हूँ। हाँ। मालिक, मोला 20,000 के आवश्यकता हे। 20,000? हाँ। हाँ, ठीक हे, त साल भर बर लगात हन तोला, मान लो। अब एडवांस मोला 5,000 चाहिए। हाँ, ले ना, देबो गा, देबो, ठीक हे, काबर नहीं देबो? 5,000 हाँ। तोला देबो, लेकिन खेत खार ल मैं एला देखा देथंव। हाँ, ते हाँ, जा तोर किसान संग मा खेत ल बता दिही, तहन ना काम करबे, तहन खाना वाना लेके ठीक हे मालकिन। ठीक हे? हाँ, चलो मालिक। हाँ। हाँ। सुनत हस? कइसे, काय? ए ह नाराज हो जाही, देखत रहिबे। नाराज? मोर तिरिया चरित्तर ल देखत रहिबे, चकचक ले पहिरे हंव करधनिया, गोड़ मुड़ ले ईमान से छोकरा मन ल कहिथंव, डोकरा मन लाइन मारही मोला। रातो, कइसे नाराज करबे? आई? कइसे? हाँ, वो, ओला बने बने खाना पीना देबो, बने बने मान लो जाए, कपड़ा लत्ता, खाना पीना, ओइसने देबो टेम के टेम, त ओह कमाही, अउ मन के कमाही अउ खाही। ओला खाना पीना में मैं तो दुख दिया, देखत रहिबे। अच्छा, हाँ, ठीक हे, ठीक हे। ओला मैं नाराज करहूँ, देखत रहिबे वो। वाह, वाह, वाह। हाँ, मोर बुद्धि में देख, मोर दिमाग देखत रहिबे, तिरिया चरित्तर, तहूँ देख के दिमाग खराब हो जाही तोर। मोर घर ल उबार देबे सही लागत हे। हाँ, उबार देबे कहिथस, मालामाल हो जाही देखा। ते अच्छा। जा, ते जा, अउ ओला काम ला बता क्या? अच्छा, ठीक हे। हाँ। बाबू। हाँ मालिक। ले, चल। चलो फिर। रापा कहाँ हे वो? रापा? कई? रापा ह तो हावे। हाँ। अरे, कइसे करबे? रा बाबू, रापा पकड़ लेबे। देख, मैं एती ओती घूमने फिरने वाला आदमी हूँ। आज तोला बता देथंव, तोर मन के, तोर दिल से काम करबे। मालिक, हर समय मैं काम पर आप मन चिंता झन करव, काबर मैं गरीब घर में जन्म लेके आए हूँ अउ मोला खेती बाड़ी के सारी काम आथे। अच्छा, अच्छा, सब काम जानथस ना? सब काम कर लेथंव। ले चल त बाबू। ये आ गे आषाढ़, गिर गे पानी, चुह गे ओरछा, भीज गे छानी, खा खांद में नांगर हाथ तुतारी। अरर अर अर त त त, अरर अर अर त त त, अरर अर अर त त त, अरर अर अर त त त। बाबू। हाँ मालिक। ए यार, मोर खेत ए, ए जितना दिखत हे ना, ए सब जितना हे, 50 एकड़ हे। अतेक सारी आप मन के खेत हे? सब जितना भी दिखत हे तोर नजर में, ए सब मोरे। तब तो भैया सही कहिस। अरे बहुत बड़े किसान हे, अउ ये क्षेत्र के मालगुजारी कहिस। 50 एकड़ हे बाबू, आधा सीट। ठीक हे मालिक। त तोर जैसे दिल लगही, ओइसने काम करबे, अउ मैं तोर बर बासी वासी भेजवात हूँ, तैं काम कर। ठीक हे मालिक। ठीक हे ना? आप मन चिंता झन करो, मैं सब काम करके आहूँ। ये जगह एक घर हे ना? हाँ। यहाँ तैं आराम करबे। ठीक हे मालिक। ले त मैं जात हूँ। जाओ मालिक। मालिक, नाश्ता थोड़ा जल्दी लेके आहू। ओ, खाना हो ना, बासी वासी? हाँ। ठीक हे, मैं भेजवात हूँ, फिकर मत कर। ठीक हे। चल भाई, अब पहली बार मैं कमिया काम लगे हूँ। अब ये मालिक के बातचीत ला सुन के अइसे लगत हे कि यार मालिक नहीं, बल्कि मोला अपन के बेटा बरोबर लगही तइसने लगत हे। एकर आदत व्यवहार बहुत ही अच्छा हे। अउ जब मोला अतेक विश्वास करे हे, तो मोला सारी काम ला करना हे। अउ आज अतेक काम करहूँ, अतेक काम करहूँ, ताकि ये काम मा देख के मालिक मोला खुश हो जावे। बासी पानी पसिया ल पी के, बासी पानी पसिया ल पी के पहावत हौं जिनगानी। मैं ह छत्तीसगढ़िया रे संगी, करथौं खेती किसानी। मैं ह छत्तीसगढ़िया संगी, करथौं खेती किसानी। मालिक ला कहे रहे हों कि मालिक, नाश्ता ला जल्दी भेजवाबे। अब अतेक सारी काम करे हों, अब भूख म वैसे भी थक चुके हों। अगर मैं आराम करत रहूं, अगर उही बेला मालिक आ जाही त सारे ह बैठे हे कही, तेकर पाय के काम ला अउ कर लेथंव। कैसे हो? काम बता के आए हस ओला? आई? हाँ। त ओकर बर काय बना के रखे हों, जानत हस? का? सीतलू अउ पसलू। सीतलू अउ पसलू? पसलू, हाँ। एकर मतलब? मतलब ओमा सिथरी नहीं रहा है, वो सीथा नहीं है। सीथा नहीं है? नहीं है, हाँ। सिर्फ पसिया? हाँ, जा ओला लेके चल दे, एला पी बाबू, ऐसे कहिबे, अउ पी के सके तो तुरंत काम में लग। धन नाराज होथस कहिके पूछना है, ओला दबाना है कुल मिला के। अच्छा। हाँ। नाराज करना है? नाराज करना है। बस ओतके काम तो है? हाँ, ओतके काम है, जा। ठीक है। ये दे गंजी, एला ले जा, आ दे। ये दे। ये दे। यहाँ एको ठे खाना नहीं है। खाना नहीं है, एकदम पसिया है। एला पी के के दिन ले वो काम करही। ठीक है, ते जैसने कबे वैसने मैं करहूँ। नाराज होवत के 2 साल के पैसा बाँची, चकचक ले पहिना करधनिया ल देखत रहिबे ईमान से हो। ले, ठीक है, तोर मुँह ले, बिंदिया लइहूँ, बिंदिया आनी बानी। अरे, तोर दिमाग में मैं चलहूँ, ते जैसने कबे वैसने। मैं मोर दिमाग में चलबे त तोला मालो माल बना दूँ, देखत रहिबे। ठीक है। आई, मोर तिरिया चरित्तर, अहू मन देखी के उसने तिरिया चरित्तर चली, चकचक ले पहिना था, ईमान से जा। ठीक है रे भाई, ले चल। ओ कमिया। मालिक। ए ले बासी बेटा, खा ले बेटा, खा ले। ठीक हे मालिक। मालिक, बासी आगे, वो तो ठीक हे। अब पानी कहाँ हे? हाथ कामा धोहूँ मैं? पानी? हाँ। बेटा, पानी नहीं हे तो नाराज होथस? नाराज? नाराज होथस का, पानी नहीं हे तो? तो मैं काबर नाराज होहूँ गा? हाँ, तो बासी ला खा। बासी ला खाहूँ? हाँ, खा। अइसने? हाँ, वइसने खाबे कि नाराज होथस मोर बात ला? नहीं होत हों गा। नहीं होथस ना? हाँ, खा। हे बाबा, ये तो शुरुआत कर दिस ना, नाराज होथस कहिके। अब अगर नाराज होत हों कहूँ, तो साले फोकटे फोकट 2 साल काम करहूँ। अब वइसने भी अन्न कुंवारी हे, जब तक तैं हाथ ला धोके नहीं खाबे, तो पाप पड़थे। अब चल रे भाई, काय करबे गरीब आदमी, जइसने मिले भगवान के दया से। ए बाबा, ये तो खोर्रो पसिया हे माँ कसम, एमा सीथा के नाम नहीं हे। अइसने ला पीबे त बिहनिया ले पोकरी धरही साले ह। अतेक मेहनत करबे, अउ ये पसिया ला पीबे त नहीं मरबे? ए, ए, कतका बेर ले खाबे? खात हों दादा। हाँ, खा जल्दी। खाबे? ए टूरा, खाबे नहीं रे? जल्दी खा। मोर गोठ ला नाराज होथस बेटा? नहीं होत हों। हाँ, खा। फोकट रे साला, 20,000 रुपया। बेटा खा। बेटा, सियान आदमी हमर बात ला, नाराज मत होबे बेटा। नाराज होथस बेटा? नहीं होत हों। हाँ, खाबे? साला खाबे नहीं रे, जल्दी खा, काम में लगबे, जल्दी काम में लगबे। मोर गोठ ला नाराज होथस बेटा? नहीं होत हों मालिक। हाँ, खा। तो खान तो दे दादा। जल्दी खा। ये बाबा, कहाँ कहाँ फंस गेंव रे। अइसने लगिस एकर बातचीत ला सुन के तो मोला बेटा बरोबर रखही, पर हेर ओकर औकात म आगे। अउ सही बात हे संगवारी हो, ये दुनिया म वाकई म गरीब के पूछोइया नहीं हे संसार म। अउ चल, अउ नहीं पीबे त मरबे। ए साला बेटा, कतका टाइम करबे, कतका लेट करबे? खात हों गा। साला जल्दी खाबे, अउ काम में लगबे। फोकट 20,000 रे बेटा साला। साला मोर बेटा, मोर गोठ ला नाराज होथस बेटा? नहीं होत हों दादा। बुजुर्ग आदमी, सियान आदमी नाराज नहीं होबे बेटा। नहीं होत हों, देखत हों, जानत कि नाराज होथस? नहीं। हाँ, खा। अउ जल्दी काम में लग, रांफा पकड़। बासी ले लेके आए हे, ये 3 दिन के पुराना बासी हे, एमा नून भी नहीं हे। अब एला कोन पीही? मालिक। हाँ। खा डारे हों। हाँ, काम में लग। लगत हों। लग, मैं जात हों। अभीचेच? अभीचे लग, तुरंत। कि नाराज होथस बेटा? नहीं होत हों। हाँ, लग काम में, रांफा पकड़, चल, मैं देखत हों, मोर नजर के सामने म काम कर। फोकट हे रे साला, 20,000 रुपया। नहीं होत। फोकट हे। मालिक, आप मन घर जाओ, मैं सारी काम करके आहूँ। ठीक हे, काम कर, कि मोर बात ला नाराज होथस बेटा? ना, ना। नहीं होथस ना? हाँ, काम कर। अइसने किसान घर म लगे हों, जेकर मुंह से हर समय सारा बेटा, बाबा रे तोर गारी। अइसने काम चलते रही, तो पक्का मैं एक दिन मर जाहूँ। तेकर ले, अगर ये जान बचे रही शरीर म, तो अइसने अइसने कतको किसान मिलही मोला। तोर काम के जुहार मालिक, अउ तोर ए रांफा के जुहार। ते खुश रह, अउ महूँ खुश रहूँ, भागव बाबा। ए, तीन ठिकड़ी। हो, काय भुटुंग टुंग? ए! ए भैया, आ गे? आ गेंव जी। दे, दे, 5000 दे। अतेक दिन के बाद आत हंव, कम से कम मोर हाल चाल ला पूछ लेते। तोर हाल चाल तो देखत हंव, का काला पूछे? अरे दिखे में अच्छा दिखत हंव। हाँ। देख भाई। तो 5000 नहीं देबे तो मैं कैसे करूंगा? पहली मोर बात ला सुन। हाँ? अरे मैं जान बचा के भागे हंव मैं वहां ले। जान बचा के भागे हस? हाँ। वो कैसे? अरे पिरदा में गेंव। हाँ। वहाँ एक झन बहुत बड़े किसान हे, दुलार सागर। हाँ। ओकर इहाँ कमिहा लग गेंव। हाँ। अउ लेन देन के बारे में ओकर बाई बात करिस। लेन देन के बारे में? हाँ, ओकर बाई ह बात करिस मोर जगह। ओकर माई लोगन बात करिस? माई लोगन ह। अउ वो गांव के नियम बने हवय। कैसे? कमिहा के बात म किसान ला नाराज नहीं होना हे। नहीं होना हे। अउ किसान के बात म कमिहा ला नाराज नहीं होना हे। नहीं होना हे। हाँ। अब लोभ म लग गेंव 20,000 में। 20,000? 20,000 में। 5000 में? या, सुन तो ले पहली बात ला। पैसा, पैसा, पैसा हर समय तोला। अब मोला काम म लग गेंव। काम में लग गे? हाँ। चाय पानी कुछ नहीं। सीधा, वो कहीं च नहीं। कुछ नहीं? कुछ नहीं, तत्काल काम म लेगे। काम में? अब काम म लग गेंव। हाँ। बासी लेके आ गे। आ गे। बासी ला खाहूं कहत हंव, पानी नहीं हे। पानी नहीं हे। अतेक मेहनत करे हंव। हाँ। अब खाए ला भिड़ गेंव। हाँ। खाए नहीं हंव कि चालू होगे गाँव कर गा। कैसे? ए सारा! ए बेटा! ए, खाबे नहीं रे? या? खा! ए, त मोला कबे? अरे वो ह मोला वैसे कहिस। मोला कहिस? मोला कहिस। अब फेर देखो ओकर मुंह ला। हाँ। अब खाए बर भिड़ गेंव। हाँ। ए! सारा, कतेक बेरा खाबे रे? हाँ। कतेक बेरा काम में लगबे? हाँ। कि नाराज होथस बाबू? अइसने कहे मोला। मोला? मोला। अब खोर्रो पसिया ल दिस। अब नाराज हो जा ले। नाराज? 2 साल फोकटे फोकट काम करबे। फोकट में करबे? फोकट में। अउ सारा बेटा? सारा बेटा। ते काबर वहां गे रहे जी? अब मैं का जानंव जी, ओकर बात से सुने, अइसने लगिस बहुत बड़े किसान हे। त ते कैसे करे हस? भाग आए हंव। भाग आए हस? हाँ। अब घर ला आही त कैसे करबो? उही हर चिंता होगे मोला। रद्दा म सोचेंव, भागे बर तो घर जात हंव। हाँ। अगर मोर पाछू पाछू आ जाही त कैसे होही? फोकट में 2 साल। 2 साल। अब मर तो गेंव का जी। अब पैसा नहीं आने? हाँ। तीन ठिकड़ी। हैं? मोर बदला तैं जाते का यार? कोन हे? ते हा। काबर? काम करे बर। ए, त मैं वो साला बेटा का हंव? काहीं नहीं हो यार, चल ए, काहीं नहीं हो यार। अरे महूं ला तो कहिस जी, सारा बेटा कहे। तोला कहे त मैं का करहूं गा? 5000 लेबे नहीं। हाँ। जा। अब खाए बर नहीं दे। खोर्रो पसिया, ओमे नून भी नहीं। घर ला जाही के मरन हो जाही। हो। त मैं जा? जा भाई जा। 15 दिन तैं करबे, 15 दिन मैं काम करहूं। आली पाली करबो। आरी पारी। कतका दिन? 15 दिन तो। 15 दिन होगे। 15 दिन में निपटाहां। 15 दिन नहीं, 11 दिन में पहुंच जाहूं मैं। हाँ। ते पहुंच जाबे? हाँ। हाँ, पहुंच जाए भैया। ठीक हे। मैं जात हंव। अउ देख। का नाम हे कहे? दुलार सागर। दुलार सागर। हाँ, अउ देख, नाराज झन होबे। हाँ, फोकटे फोकट 2 साल। नहीं, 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 नहीं हों नाराज, नहीं हों। हाँ। मारे ले जइसने कहे, गाली दे, जइसने कही। ढेटू ला मसक दे ले भी नाराज नहीं हों। ढेटू नहीं मसके गा। हैं? नहीं मसके। गाली देथे? हाँ। पोट? पोट। ले जात हंव भैया। जाबे। ए हो, कैसे? नाराज हो गए? अरे नाराज नहीं होइस। अरे बोला ऐसे दबकर से बात करें। हाँ। चल बाबू खा, जल्दी काम में लग बे। खाबे नहीं रे साला, खा। एक से एक गाली देंव, लेकिन कतको समय नाराज नहीं होइस। नाराज नहीं होइस वो? नहीं होइस। ते तो मोला कभू नाराज करे नहीं सके, त ओला का ते नाराज करे सकबे? तो नाराज होही तब तो। देखत रहिबे, आन दे घर में मैं नाराज करहूं। उटपुटांग शब्द भी बोले, लेकिन कतको समय नाराज नहीं होइस। एकदम कुठा चेकावो। हैं? एकदम गलियार हे। पूरा गलियार हे, नीलज के नीलज। एकदम नीलज हे। पूरा हे। आई? हाँ। वो पैसा लेबेच करही, जोक के लेगी। वो बली कथे लेवारसी, तिसने लेवारसी हो। हाँ। आन दे घर में देखबे, तैं करबे? नाराज करहूं, हाँ। ठीक है, ठीक है। ए मालिक, घर में हो जी? कोन मंगइया हे का? देख तो धन मतवार हे ते। ए मालिक। ए, कोन जी? ए, ते कोन अस गा? मैं ए घर के मालिक हूँ। घर के मालिक हस? हाँ, हाँ। दुलार सागर घर कति हरे? मैं तो हूँ गा। हैं? मोरे नाम हवे दुलार सागर। ते दुलार सागर? हाँ। जय राम मालिक। जय राम। हाँ, खुशी रह। या, कैसे खुशी रह कथस गा? जय राम कथों, तहूँ जय राम कथस, त आशीर्वाद कोन दिही? ओहो। हाँ। त कैसे बाबू, कुछ काम हे? हाँ, काम हे दादा। का काम हे? हाँ। ये कोन हे वो? काय दाऊ? हैं? मांगत हस का गा? हाँ, दे 2 रुपया। या? मंगइया हों। मंगइया हस? मंगइया नो हों दाई। कैसे? तुम्हर घर में नौकर रखे हो? हाँ, वो तो खेत डहर कमाए गे हे गा। ओ, खेत में नहीं है। हैं? खेत में नहीं है। वो कैसे गा? हैं? कैसे खेत में नहीं ते कैसे जानदा रे? तुमन रखे रहो ना। हाँ। हाँ। ओकर छोटे भाई हों मैं। आई ओकर छोटे, अच्छा, पैसा वैसा बर आए हस? हाँ, नहीं, पैसा बर नहीं आए हों। त काबर आए हस? कमाए बर। कमाए बर आए हस? हाँ। अउ तुम्हर घर के खाना पीना ज्यादा हो गे, तो मोर भाई ला गरम हो गे। आई। गरम हो गे, तो सहन नहीं सकिस, भाग गे घर। हाँ, बिहान ह नी पहा रहय, अउ ओला चाय नाश्ता दन। हाँ। 10 बजे नी पहा रहय, एक टसक भात, हाँ। दार भात। हाँ। आई, फेर 12 बजे नी पहा रहय, फेर हमर घर खाना पीना कमी नी करन गा। हाँ, ओकरे लागे ओकर पेट गरम हो गे त वो घर भाग गे। आई, ओला उल्टी टट्टी हो गे का गा? हाँ, ठहरन नहीं सकिस। त ते आए हस? हाँ, मैं कमाए बर आए हूँ। बदला में? हाँ, बदला में। आई, बदला में कमाए ला आए हस? हाँ, हाँ, हाँ। अरे ठीक है, हाँ, नियतदार आदमी है मन वो। हाँ, हाँ। है नहीं? बढ़िया आदमी है। बढ़िया आदमी है। ईमानदार है। हाँ। त मैं कमाए बर आए हूँ। त तुम्हरे घर आए रहिस ना? हाँ, हाँ, हमरे घर है। हाँ, मैं कमाए बर। ठीक है बाबू। कमैया लगे रहिस त वो नियम धरम ला बताइस हे तोला? हाँ, अब बताइस हे, ले बता दे ना। तब होल बता दे। बता दंव? हाँ। त देख दाऊ, हाँ। तोला 1 साल बर लगाए हन। हाँ। अब अगर तैं हमर बात ला नाराज हो जाबे ना, हाँ। फोकट में 2 साल कमाबे। फोकट में? हाँ। हाँ, बताइस हे, बताइस हे। बताइस हे ना? हाँ। अब मान लो तोर बात ला हमन नाराज हो जाबो ना, हाँ। 20,000 के बदला 40,000 देबो, तुरंत छुट्टी। तुरंत छुट्टी? हाँ। हाँ, बताइस हे, बताइस हे। बताइस हे ना? हाँ, बताइस हे। हैं? ये ह नाराज होही वो। हाँ, ये नाराज होही। ये ह खरतरिया मुँह दिखत हे। ईमान से ये नाराज होही। देखत रहिबे। ते एक काम कर, चल खेत डहर जाबो बाबू, के क्यों ना, रांपा वांपा ला धर, अउ चल कह। बस। ते कमाए बर आए हस ना ओकर बदला। हाँ। रांपा पकड़। हाँ। रांपा पकड़ अउ चल। खेत ला बता दूं बाबू, मैं घर में नहीं रहूं, हर समय मैं सरपंच के साथ में जात हूँ, आत हूँ। हाँ, हाँ। तो रांपा पकड़ अउ चल। कमान जाबो? हाँ, खेत चल, तोला बता दूं। देख गौंटिया, मैं बाहर में घूमत रहें, ई डहर ले मोर भाई जात हे, बीच में भेंट हो गे, त मोर हाल ल, ओकर हाल ल बताइस, त मोला बाहरे बाहर खेद दिस हे, अउ मैं पानी तक नहीं पिए हूँ गौंटिया। तो अब आ गे हूँ कमाहा गा, ऐसे बात नो हे, मैं तो अब्बड़ कमात हूँ गा, कमाए बर कमाहा गौंटिया, लेकिन त मैं तुम्हर घर में आ गे हूँ, जाबो कमाए बर गा, लेकिन बनती तो एको कप चाह बनवा दे रहते गा कि नाराज होत हस? नहीं, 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 नाराज नहीं होत हूँ। जब बनवा जा, नाराज होत हस? नहीं, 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 नाराज नहीं होत। बनवा जा। ए वो। काय? चल कहीं ना बोला वो। कैसे कहत हे? कैसे कहत हे? मैं बाहर ले आए हूँ, बिहना ले कुछु खाए नहीं हूँ। मोर भैया ले भेंटे बीच में, त मैं आ गे हूँ। त बनतिस तो एक कप चाय बना दे रहते गा गौंटिया साहब, कि नाराज होत हस कथे? ये लगा। नाराज नहीं होत हन कहीं भी। नहीं होत हन कहीं, चाय कहत चाय। त चाय नहीं हे, मान लो चाय पत्ती छिरा गे, बासी चलही का दउआ, ऐसे का। ठीक है बाबू। ओए। आज चाय पत्ती खतम हो गे। हाँ। त चाय के जगह में बासी खा लेबे त बनही नहीं? हाँ, बासी, हाँ, बन जाही, बन जाही। बन जाही ना? हाँ, हेलो। कुछ भी पेट में गिस त हो गे गा। ले। चल, ये दे खा। खा बाबू, खा। आज हाँ। जल्दी खेत जाना है। हाँ, हाँ। तोला खेत ला दिखाहूँ, हाँ। जल्दी खा। जाबो, जाबो। ये साले कोन ला खाही हे रे? ई पसिया ला दिही तेला कोन बेटा खाही हे? ए गौंटिया। हाँ। आ तो, आ तो। काहे गा? मालिक, ये बने दिन के अमटहा बस लागत हे गा। हाँ। एमे नून तक नहीं लगे हे। बनती तो चटनी उटनी पिसवा दे रहते का कि नाराज होत हस? नहीं, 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 नहीं। एहर मोला फंसाही सही लागत हे। जब न चटनी पिसबे जा। चटनी, आन, मालिक, कि नाराज होत हस? नहीं, नहीं, नहीं बाबू, नाराज नहीं होत हूँ। अच्छा, पिसवाबे जा। ए वो। काय? चल कहिके नहीं कथे जल्दी वो। अरे, कैसे कहत हे? कैसे कहत हे? बासी तोर अमटहा लगत हे, थोकन चटनी पिसवा दे रहते का मालिक, कि नाराज होत हस? ये दादा। मोर ले अघवा जाथे वो हर। तो कैसे अघवाथे नहीं वो? तो मोर ले वो अघवा जाथे तो कैसे करे? जाथे। दे चटनी, अउ नहीं देबे तो फिर नाराज होत हस का कथे? जा बढ़ा वाला। आओ जल्दी कर कहिबे चल। ए दे बाबू चटनी। हाँ। खा, अउ जल्दी खेत में जाबो। हाँ, जाबो, जाबो, जाबो। का चटनी हे रे? ये साले इसने चटनी ला खाबे, मर जाबे। ओ, चल जल्दी कहिके अघवा के कहिबे जा। बाबू चल, खा डारे। ओए! चल ना। हाँ, खा डारेंव मालिक। खा डारे ना? हाँ, खा डारेंव। जल्दी चल, चल। मोर बात सुनबे त तो गौंटिया। हाँ, का बात हे? देख, मैं घर में मोर भाई के मैं एक ठो भाई हूँ, अउ मोर भौजी हे, तीन आदमी हन गौंटिया। मैं खाथों, मोर खाते मोर भौजी हर मोर डसना डसा देथे। त एक कनी आराम करथों, त उठ के कमाथों गा, बिहनिया ले कमा 4 बजे छोड़थों। तो बनते तो खटिया ल डसा दे रहते का, कि नाराज होत हस? ए बाबा, ए साला फंसाही सही लागत हे मोला। हैं? खटिया कने डसा देते का? आराम करते, ता फिर जाते, मोर भौजी हर डसा देथे खटिया, खात के आराम करथों, कि नाराज होत हस कथे। ए वो, कहे, चल जाबो अइसे कहे, बहिनी ले। एतिया। कइसे कहाथे? ओ, कइसे कहाथे? हाँ? मैं जइसे खाना खा के सकथंव, हाँ। त मोर भौजी हर हाँ। खटिया ला डसा देथे, त एक कड़ी आराम करथंव, ओकर बाद जाथंव काम में कहथे। तो कि नाराज होत हस मालिक कहथे। ये दाई। खटिया कने डसा दे कहथे। जा डसा देबे जा। मैं डसा, ओकर खटिया ल मैं डसा। कोन डसाही? अतका दिन होगे तोर डसा ल मैं कभू डसा नइ हंव वो। अपन अपन डसा के सूत जथन। हैं? अभी कोनो नइ देखत हे, नइ देखत हे। जा ना कल चुपचाप डसा दे जा। अड़का जानी, मैं एक ठो किसान, अतका बड़े मालिक, मैं दूसर के खटिया डसाहूं? 40,000 के सवाल हे वो, अभी कहाँ पाबे? अच्छा। ते ये देखत रहबे तो मैं नाराज करहां, आखिरी में देखा। ते जा ना डसा दे। काला मैं डसाहूं वो? आजा, ओला डसा दे जा। अभी तो कोनो नइ देखत हे, जाओ। बाबू। ओए! आराम करबे? हाँ, आराम करथों त आराम करे त मैं कमाथों गा। मत कमाथों गौंटिया। हाँ। हाँ। ले बाबू, जल्दी आराम कर, हाँ, अब खेत जाना हे। मोला सुतन दे गौंटिया, हाँ? साले तोर घर कमाए बर आए हों कि सुते बर आए हों रे? बाबू, आराम कर डारे। हाँ? आराम होगे? नींद नइ परत हे गौंटिया। चल, चल, जल्दी चल। आय? आराम होगे त चल। जाबो? हाँ। आ तो बइठ। काय? बइठ गौंटिया, बइठ। अइसने मोर भौजी हर डसा देथे, त मोर नींद नइ परे गा। मोर नींद परथे त भौजी हमर आथे ते, आहा, बाबू के नींद नइ परत हे रे। गोड़ हाथ छटपट छटपट करत हे, कथे, अउ तेल आनथे मोर गोड़ ल रगड़ देथे, त मोर नींद हर परथे गौंटिया। तो बनतिस तो गोड़ ल रगड़ दे रहते का? या? कि नाराज होत हस? नहीं, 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 नाराज नइ होत हंव। हाँ, जा तेल आन बे, जा। ये तो बड़ा मुश्किल के बात हे। ए वो! काय वो? ए लोरिस करीन। मोर भी का तोर भांवर नइ परत हे, तइसे लागत हे। हाँ, कइसे भांवर परही? काय? ओ, कइसे कहाथे? कहे ओला अघवा के चल जाबो। चल, आराम कर डारे के चल केहेंव। हाँ। तो कथे, जइसे मैं सोथों, हाँ। सुतथों, हाँ। त मोर भौजी हर तेल एक कनी लानथे। हाँ। मोला छटपट छटपट लगथे त मोर पैर ला एक कनी मालिश कर देथे, तेल लगा देथे, त मैं आराम करथंव। तो बनतिस तो तेल एक कनी सुआर देते का गौंटिया, कि नाराज होत हस कथे। तेल सुआरे बर कहा? मैं एक झन नौकर के अड़का जानी मालिक, मैं तेल सुआरंव, अब ओकर गोड़ ला मालिश करंव, ते जा। मैं हा ओकर गोड़ हाथ ला रगड़हां, त तोर जी ह कति जगह रही? तोर देहे म खून नइ हे त बता न गा, मैं जाके ओकर गोड़ हाथ ला रगड़ दहूं। त मैं रगड़ंव, अड़का जानी गौंटिया। त मैं रगड़हां, मैं ओकर गोड़ हाथ ला रगड़हां, त तोर जगह काय थोथना देखाय बर दिहां? नाराज होत कि 20 के 40,000। हाँ। तो कइसे करना हे? कोनो तो नइ देखत हे, जा ना वो। चुपचाप अइसे धीरे धीरे, धीरे धीरे अइसे मसक दे जा। सोझे सोझे ला। सोझे मुझे धीर लगा के। हो गे बाबू? ओए! हो गे? आ तो गौंटिया। हाँ। बइठ। बता ना। ते सुवारे गा। हाँ। लग रहा हे मोला अच्छा लागिस। हाँ। लेकिन पसंद नइ हे। कइसे? काबर के रे, तोर राफा कुदारी टंगिया बोसला धर धर के तोर हाथ हर कड़ा लागत हे गौंटिया। हाँ। मजा नइ आथे। हाँ। बनतिस तो मालकिन ला भेज दे रहते का, कि नाराज होत हस? नहीं, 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 नाराज नहीं होत हँव। अच्छा, भेज दे जा। ये तो उल्टा फांस पड़ गे। मोर गोड़ हाथ ला कभी नहीं लगड़ाए हँव, अउ वो कथे कि मालकिन ला भेज देबे, भेज देते का, कि नाराज होत हस कथे। ए वो! काय वो? काय वो? काय? कइसे कहाथे? कइसे कहाथे? मैं लगड़ देंव, तेल लगा देंव, ते जइसने कहे वइसने करे। त वो कथे, तोर गोड़ हाथ ह रांपा कुदारी धर धर के कड़ा लगत हे, बनतिस तो मालकिन ला भेज देते का, कि नाराज होत हस कथे। ये दादा, कइसे करबे? तो जिंदगी म मैं तोर गोड़ हाथ ला नइ लगड़े हँव, त कहाँ के का जतिक आय हे का लुठवा, ओकर गोड़ हाथ ला लगड़े हँव मैं हा। तो कइसे करबे? मैं एकर बर नाराज होवत हँव। नाराज होबे? हाँ। जा ना, चल आ। चल, कहाँ हे रोगहा ल मारहूँ अभी देखत रहिबे। कहाँ लौठी ल घलो कहाँ करके मढ़ा दिन हे गा? ए गा, ए, के, ए, करत हे। मालकिन। काय? आगे। काय कहत हस? हाँ, शुरू कर। शुरू, काला शुरू करिहाँ? तोर थोथना ल शुरू करिहाँ? हाँ? काय कहत हस? आओ, गौंटिया नइ बताय के? काय बताथे? बता के, बता के लगड़े बर आय का तो? काला लगड़े बर आय? तोला शरम नइ लागे, लगड़े हँव तोर गोड़ हाथ ल मैं? नाराज होत हाँ, एकर बर नाराज होत हँव मैं। हाँ, दे। नाराज होत दे। तुमन गाँव के नियम ला हम का करबो गा? दे। कइसे? कइसे? का करहूँ, वो बनही तो बन जाही, कहत रहेंव मैं। बनही तो बन जाही। अभी 20,000 के जगह 40,000 दे ना। डौका मन ल कभी डौकी जात नइ जीते, दिमाग बर, बुद्धि बर, समझे? मैं चलात रहे तो कइसे? मैं आज से एक करहूँ, महतारी वंदना, दुनिया भर के हमन ला आगे कर दे सरकार, ए बात के तुम्हर घमंड हो जात हे का? मैं का जानँव वो अइसने हो जाही कि। तुँहर मन के नाक में बुद्धि रथे, उ पाय के तुँहर नाक ला छेदथे। हाँ, डौका मन ला डौकी मन जीत के जाही बुद्धि में, दिमाग में, कभी जीतन नइ सके। अबे दे रे 40,000। देखा। दे 40,000, मोर घर ला तो खा दे। ला, ला, 40,000 ला। अउ नाराज होबे तो 40,000 कहते। ए थान, केचकेचा कहाँ के? नाराज होत हस? हाँ, नाराज होत हन। हाँ, अउ 40 देबे। अउ कतरा 40 देबे? जान। ए दे धर तोर पइसा, अब 9 2 11 हो, चल भाग। कहाँ के केचकेचा, कहाँ के? हमर घर ला साधे बर आय रहिसे ह। हैं? आय करत हे। फोकट में कमाबे? फोकट में कमाबे करत हे। मैं जात हँव। जा रे ता, जा। कि नाराज होत हस? तोर थोथना होत हस, नाराज होत हस करत। वाह रे डौकी, घर ला आज मोर बना दे। मैं बनही तो बन जाही कहत रहेंव। अउ कोई भी आदमी माईलोगन के दिमाग में नइ चलही हो, अपन के दिमाग में चलना चाहिए। मैं का जानों, ये चिमरकेल वाला मन घलो बतातिस नहीं, इसने हो जाही कहिके। सावन भादो, फिर भी मेरा मन प्यासा, फिर भी मेरा मन प्यासा। सावन भादो, तीन ठिकड़ी। हाँ। आगे जी। अच्छा फंसाय आदमी ला। का होगे त? 11 दिन नहीं होइस, आ जाहूँ कह कह के। अरे तैयार होत रहे जी, जाहूँ कहिके। ते जाना ना तुम्हार हालत ला। हाँ। अउ ते, मैं गेंव त आ जाते नहीं ते हैं। अरे जाहूँ कहत रहे हों यार, उल्टी बहिर होगे अचानक, त काय करबे? हाँ, जा कमाबे जा। अब मोर पाली हे। अब आज 15 दिन होगे। हाँ। ले चल रे भाई, अब जाहूँ तभे तो बनही। जाबे? हाँ। अउ नहीं लागे भैया। कैसे? ए धर। काय पैसा? पैसा? कहाँ पाए ओतका पैसा का? 40,000। 40,000? हाँ। मतलब तैं नाराज कर डरे। ए, नहीं करबे गा। ऐसे? ए, जाते जा, चल कर। हाँ। चल, चल। का मालक कहिस? हाँ, रापा धर कहते। हाँ। मालिक, मैं बाहरे बाहर आ गया हूँ गौंटिया, मैं घर में पानी तक नहीं पिए हूँ। बनती तो एको कप चाहा बना देते का कि नाराज होता तो कहें। हाँ। तो नहीं होते कहते, बना कहें। बने? अच्छा। शक्कर नहीं है कहीं। हाँ। ता तो तोला दे रहिस शीतलू पसलू। खोर्रो पसिया। हाँ, उही ला दिस। हाँ। वो तो साला अमटा अमटा हगा। अरे, 3 दिन के बासी रहिस ओ हा। ओला कैसे खाबे? अमटहिन ला। मैं के में नून तक नहीं लगे गौंटिया। हाँ। बनती तो चटनी उटनी पिसवा देते का कि नाराज होत हस के। हाँ। नहीं होते, जा पिसवा में जा। तब बोल नाराज नहीं होके। नहीं होई। अरे बाप रे। त मैं कहे, हाँ। आप कैसे करो, नाराज तो नहीं होते कहे। हाँ। हैं? त खाते खात चल कमाए बर। गौंटिया, मैं घर में खाना खाथों, एक कनी आराम नहीं करे ले, मोर पेट के चारा नहीं पचे अउ कमा नहीं सकों, ना रेंगन बुलन कुछ नहीं सकों कहे। बनती तो खटिया ला दसा देते का कहे कि नाराज होता कहत। अच्छा। नहीं, नहीं, नहीं होत के। तब बोले? दसा कही, दसा दी। तब बोल नाराज नहीं होके? नहीं होई, ता सुत गे। सुते, तात, ए, उठ, चल, कमाए बर चल। हाँ। मालिक, मोर नींद नहीं परिस हे गौंटिया के। हैं? हैं? नींद नहीं परिस हे, मोर भौजी खाब रहे से देथे, अउ त मोर नींद परे ले, तेल ला लानथे, अउ मोर गोड़ हाथ ला लगड़ देथे, त हम एक कने सुतथों। तो अच्छा। बनती तो गोड़ ला लगड़ देते का कहे? हाँ। कि नाराज होता कहे? हाँ, नहीं होते। हाँ, लगड़। तब वो नहीं कहिस। नहीं नाराज होई, लगड़ी। बाबा रे जीव ओकर। मैं कहे, अब कैसे करों? मैं तो साला नाराज नहीं होते रे कहे। ता गौंटिया कहते, चल कहते, मालिक तोर रापा कुदार धर के गोड़ हाथ बरकस लागत हे, तोर हाथ हर, हाँ। बरकस लागत हे, मजा नहीं आते कहे। ता बनती तो मालकिन ला भेज देते का कहे? मालकिन ला? हाँ, कि नाराज होता कहे। नहीं होत के जा भेज दे जा। अच्छा। तो मालकिन ह लगड़ही। वो लगड़ही का दूसर के गोड़ हाथ ला। वो ह नाराज होई। ऐसे? नाराज होई तहाँ दसा दे। दे 40,000। हाँ, ताई दे 40,000। अउ भैया, सब तो ठीक हे। एको ठन उसने किसान खोजबे। अच्छा, अउ कमिया लगबो। हाँ। सब तो ठीक हे। हाँ। ओ सारा बेटा कहे नहीं। साला बेटा? हाँ। मैं नहीं कहे कि। काबर नहीं कहे? ए, मालिक ला कैसे कबे का साला बेटा? तो मोला काबर कहिस जी? हैं? साला बेटा। हाँ, साला बेटा कही साले, हाँ। हाँ, ओला भुला गे। तोला कहना रहे साले ला। हाँ, ओला कहे रहते तो हाँ। बने रहते। जा साला, बना कहिथे कि नहीं? नहीं कहे के। नहीं कहे के। मालिक के कहे का? ऐसे हाँ, ऐसने कर। हाँ। ये ले जा, अउ तोर गुरुजी जेन मांगे पैसा, हाँ। ओला दे देबे, हाँ। मैं जा तोर भौजी लेगे ला। हाँ। ठीक हे? हाँ। ले चल। हाँ, चल।